रत्नैकल्पितमासनं हिमजलैः स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्कितं चन्दनं जातीचम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हृत्कल्पितं गृह्यतां सौवर्णेन नवरत्नकण्डरचिते पात्रे घृतं पायसं भक्ष्यं पञ्चविधं पयोधियुतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं कर्पूरकण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्रं चामरयोर्युगं व्यजनकं च आदर्शकं निर्मलं वीणाभेरिमृदङ्गकाहलकला गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गप्रणतिस्तुति बहुविधा हेतः समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण